एकदम नाक करवा के रख दिए तो हमको लाज शर्म होइए नहीं के। मम्मी जी ए मम्मी जी ये रे अहनी आई जी दौड़ के सूत गई घरवा में का रे का चिल्लाई रे चुरैनी अनिया नानी बने वाला बानी मिठाई बनती और का चिल्लाता चिल्ला नानी बने वाला बा तोर दिमाग है सोही बाकी ना रे हम क्या कमार तनी नहीं के मारी खला नहीं ना देख ले हम का अरे ये क्या करी रे हां जाका मुंह मारा रे जी हमको शौक रह लगे लेकिन हम आपसे कहत ना रहनी कि कब के हमारे लड़की के ताना मारत ही जा हमके माफ कर दो मैं का मारे के मर्जी माफ कर दी का निमन काम करे बड़ी गलती इहे ना ट्यूशन पढ़े जात लिया के बाद ऐसे ना काम कर तो अब का करबी जब कोई नहीं तो उल्टा सीधा काम कोई नहीं तो हां गांव नगर के जनवाई भूला को एक त कर बाप नहीं खे हां आ दूसरे में हमार जौन इज्जत रह ले भी तो बाबिया ऊ हगर खोका ऊपर में ऊपर के चल जाई तू चली जी छोड़ के गई नहीं खाती ना करवाई ना शादी करम ना जीव नहीं से धोखा दाब के चल जब वही दो गाला तर जहां गइल बाटे देखो हो गीत गवाए लागल आइए ना पैसे के बोला हट देनी है त ना आइल हिय न त आई के उ ना आई त जब लइका फइका होई तब ना हमार तब हो गइल बाटे कुल लेकिन का बियाह शादी कौन टेंशन बाटे हमारा पकल हमके का भरोसा बाज बानी कल ना रह कतो ही लोग बाड़ी जात अपन समझत रहियन जा देखो का कहाँ पूजवा गइल हियो आय 24 घंटा घर में से निकल रहती हमारा समझे में नहीं खियावत की कहाँ जाती इतना ही आवारा लगे जब से के ट्यूशन लगैनी है ना तबे से इतना ही अपनी मन के भइल हियो हैं भर गांव मकाउधा कर मांगत रहतिया अबे कोरोना वायरस से हो जाला ना खुदे मर जाली दांत चीर के चल जाली अपनी बप्पा में नियर आ के कहत नहीं जी घुमत रही भौजी से कोनो बियाह शादी करी है अच्छा बूची जी के हे चंदनिया के कहतनी रे दिमाग खराब क कमरे के दम धइले बिया दी ढीलावा हेर दे हट तारा का बोलमनी है तो सुनबे ना कलु अभी खाने आवतारू ढील हे रे बेटी त अमान भइले ही बिया बताओ हमर पतो ही इतना काम धंधा करत रहती है ओकरा करवावे के ना चाहिए आ जाय दी जी ससुरा जी तो खुद सीख जाई ना ना हो तो देहिया कैसे कहत कहला कि कांचे पर कोई न जाला त न जाला पकला पर न होवेला लेकिन हम ना बोली ना जान ली कि कोई के हम भौज ये बोलती आया पर कह के हमरे लड़की के दिन रात डांट हां कहबे करम अब ना ही अब हम बारे तो तारा बोलला कि काहे तू बाटे हम खुद लड़की लोग हम साका कना रखे ये मम्मी जी देखी ना एगो बात कही आपसे अरे एगो ना तू दू चार गो कह आ खिसियाई मती हम सोचते नहीं ना कि एगो बढ़िया लड़का देख के बुच्ची जी का बियाह कर देती या तो ठीक रही आ जानता नहीं ना आजकल आदमी अब अपनी घरे रहत रही समय की तो अपनी बाप माई के बोझ नहीं खीसा लेकिन गांव नगर की नजर में बोझ हो जाता रही सब ना हो दुल्हनी तो बात सही कहतारू अपन इज्जत पानी से घरे दुआरे चल जाए अपनी तो ठीक रहेला आ उमरिए के हिसाब से बियाह शादी वो ठीक लागेला अब पता छितर भी लेकिन उमरिए तो कम नहीं के ना हैं सब जी आ हमरो बड़ी शौक लागेला कि हमरो घरे में नंदोई जी आई थी तो कितना निक लगे हम हंसी मजाक अच्छा चल ओइहन लगले बइबे करिहन आ सब कहे आवे ना जता तनी हमरो शौक लागे जा तो हो तू देख कुछ कह बढ़िया बात आदमी कही घर के आदमी ना चाहे कि लड़की खराब होकर से जानल तू तो बती तू सही कहता देख हम कबो कहब ना तो हम बनाने वाला काम को मई हे जे बैठल रही रे मई का कर तोरा नियर कुतिया नियर घूमी काहे घरे माने हम का कोई तनी कहां जाता नी रे मार तो तड़ाक देना ना कि भाड़ा के देने ने फेंका के भी नहीं इतना जवान ना लड़ाओ जला का समझ है तो मैंने का हक के लेके भागतन पे तनी बिया कोचिंग ना पढ़त रही त ना बोलिहन त केंगे ना बुझाइहन ये फलाना का बेटी कोचिंग पढ़त यार जा हो तो कोचिंग पढ़ी तो घर में पिंजरा नियर बना के बिया तो तब नहीं ना वही काट के रखे से ना बरी निकल ना सौ त जा लेके उधर जा आ तनी मनी घरों का काम कइल जाला जी सुन कलाई ना जाता में का करब जा तनी गुड़िया ठीक बा और जैसे कि ट्यूशन आइल बाटे मतलब ऑफर आइल बाटे जैसे ना मिशन वाला होला कि आवेला पढ़ावे खातिर तो वही में हमरा के मीटिंग खातिर बोलले बहन जा ठीक बा तो है के अरे हाथे तिलकन के पढ़ाई रे रोज महीना में 3000 दियो सर चला जा मास्टर नहीं खे बुच्ची जी मास्टर हो जाए तो कितना ठीक 3000 4000 पर हाथे तिलकन के पढ़ावे के बा का करम बैठो आ जाई जी जाई हम तू कोई बात करे के रहे जाई एक डेढ़ घंटा लग जी हमरा सुन हमर बात ठीक बा जा हो सब जा हम कह के जात 1.5 घंटा लगी जाई हम ठीक बा 1.5 घंटा लग खोजे मत हम खुद चले आई ठीक बा जा अरे मैं कहां बैठे नहीं तू कहां गरले हो हम तो गए रहने घूमने
गोई जे तो कहीं कहाँ ट्यूशन पढ़ावे जाते कि कहाँ ए मम्मी जी ई त लागत कि पंडित बाबा बैठल बा। तू तो हमारे लड़का के जरिए लग रहलू गोई जे बबुआ कहीं कहाँ तो कहती कि कैसन पढ़ाई अब ये कोनी न समझियन वो कहती कि पढ़ावे जाता वो पढ़ाई लिखाई बंद कर ये काम धाम कर ये पढ़े घूमल अच्छा नहीं है से लगे घूमल ना जे आई का कहतनी जी नगर बेटो के पढ़तड़ी त पढ़े दे जा। देखो बेटो के लागल कि नहीं ओकर लागता घूमत होई तबे तो कहता वो देखले कहीं घूमल ना आवो तब ओकर ले हम पूछत देखो है ने अच्छा देखी जी अलग अलग एकदम पागल है खिसियाई मती माने देखत नहीं लगत कि नहीं जज साहब बैठल हम दिमागवा के तू हवे ने ओने औरी का न त में लइका में तू मिल जइबू। देखो वो खंडहरा लौकता नु हां वो गांव उयो खंडहरा में जाए के बा बहुत गांव का पुराने ये हो तू कहां ला देला हमरा के पकड़ा चीज ना त कुल केहू मिलल केहू ना आवेला उजा हमेशा तू एकदम आसी पागले बाड़ो। तो का करी मिले खातिर नु एगो जगह भेटाई चलो ठीक बा। बहुत ढेर दिन से सोचले रहनी अरे आराम से चलो बहुत ढेर दिन से सोचत रहनी कि एजा मिले के घरवा के कर आदमी आया जे संदे के खातिर अरे एजा ना रहेला उ ना तो देख ले संदे दिक्कत होई केहू ना देख चला ना देखे के देखे जान अरे केहू ना देख चलो देखो कितना बढ़िया जगह हम खोजले बानी बाप रे बाप यानी कि मिले से पहले हमारा प्लान क्या बनाइले रहा तब का हम कई दिन से सोचते रहे कि एजा आवे के मिले अब की बार आके सब तब और सब बताओ ठीक बा ना सब ठीक बावे कहाँ मिले के मन ना करला अरे मैं करेला त आइले न बने आइले ना पानी कितना दिन के बाद याद काहे तू बड़ी किसी आई ना तो क्या करी अपन मन बुझेबे ना करेला यही नहीं बोलबो हमके यही लगे ना बनी ना हम जो लन कौन सा तिनिया देले बड़ी सन भाई तू ही न देले हऊ हम ही देले रही हमर दूसरा डिजाइन रहे कलरवा छूट गइल बा तब न कहत दूसरा डिजाइन रहे तब और सब बताई सब ठीक बावे सब ठीक बना बड़ी फोन बिजी बताओ बड़ी वेटिंग बताओ देख कुछ नहीं थे का कोई माई हमार फोन लेके कबो कहती है मामा के फोन लगाओ कबो नानी के फोन लगाओ 11 बजे रात में मैं ये फोन कर रहे दूसरा लगे देख पूरा नहीं फोन हमारे लगे ना रहे सही में बातिया हमार माना ना अच्छा ठीक बा तारा पता बा कैसे कैसे बहाना क के माई सम तारा से मिले खातिर आइल कि जा तनी मीटिंग होने खुलल बन जा तनी लगन के पढ़ाई मोई कुल के मीटिंग को कैसे बना के चल बनी अच्छा तारा से ये यार प्यार करी ना जान पे खेल के हम कैसे कैसे आवत हम ना करी ना का भान में करता है प्यार एक दो बार अपन से पूछे ला कहे लगी हम मिले जाइए चाहे मिले के मन करता है मिले खातिर आइल बन तबे ना देख कई दिन से जगह खोज कहानी हम तबे ना प्लान हम तबे ना हम प्लानिंग पहले से करत रहनी है तो से पहले ठीक बनू यही से कहत रहा मैंने बुझाते नहीं बुझाते नहीं तब और से बतावा सुनो क्या हिंदी में रात है इतना तू बरात नहीं हम दिन भर में 4 हाली खानी 4 हाली चार हम खाली खाई के लग के और कुछ ना लग के प्यार करी ना था प्यार करना ना आई बाजे घूमे खातिर खाली तू काहे इतना खिसियालू काहे हो देखो हमरा घर के शौक बहुत होता है ठीक बा हो जाए तो ज्यादा शौक करते को बियाह के बात बतिया दे अरे मार दिया गोलियों के तू बता हमर से बियाह करबा ना काहे ना कर करबा ना करब। पक्का ना हाँ। देखो हम तारा बिना नहीं की जी सकत तारा के एक पल नहीं की देखत ना तो हमरा जीवन मुश्किल हो जाता अब बात नहीं की करत तो वो सोचा कि हम साला हमेशा सातों जन्म के दूसरा के कैसे हो सकता है तो हम कहत नहीं अलग होके के हम प्यार करे बानी तोरे से शादी भी तोरे से करम हम मरम तो तोरे साथे मारम तो मारे के तू काहे कहत है हम कहते ना तो से बियाह करब का करे के ना क्या करे के इतना दिन बाद आइल बाड़ू मिले इतना दिन आइल बहन तो फूल माने घोर के पी गोल बड़ा का जो भी हुई शादी के बाद हुई ठीक बा काहे पहले ना गलत बात बा काहे नहीं के गलत बात ना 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 ठीक बा तारा खातिर मर तू हमेशा कॉल रहना कि बिना इजाजत के तारा हम छू ना सकी ना तो काहे कि तो इजाजत लेता नहीं ना तो ले के ना ना ये सब शादी के बाद नहीं तो ज्यादा ना मन बदला हो गई नहीं रुको ना 1 मिनट हो गया ना चल हो गया हम जानते नहीं तारा ये चाहिए कैसे की तारी ये दवाई हटे ठीक बात तो चल ना जाए के तो मन नहीं करती लेकिन का करी जाए के पड़ी हमारा काहे रुको ना आवे तुम ना अरे अभी तू जान तो नहीं कि हम कैसे कैसे बहाना हाँ। कोचिंग के बहाने हम ना रोज तारा से मिलिए सही में? अरे पूछ
कुछ कहने के हमरा चलो के तब पतो ना लगल अपन सहेलियों के सिखा देन कैसे उ सब जाने ले बतिया हाँ, कि बात चिंता करे के बाद में बस रात भर के तो बात फिर कल सवेरे मिलम ठीक बा चलो ठीक बा कि बस चल के ना तो केहू देख ली ना तो दिक्कत चलो क्यों देखत नहीं के आओ चल सुनो कि आगे चलो देखो कि बना ना हमारा तन पीछे अंत देखो खवा हो एकदम मर्द ना होगा हो का अरे चलो ना हमारा तनी चलो ठीक बा आवा जल्दी चलो अब कहत या रोज मिले खातिर और बहुत परेशान हो गए यहाँ हाथ चला के चलो अब एक ले मन शांति होके न करी क्या करे देखी चल गई चलो हमू चली अब काल फेन अबे करी मिले अब कोचिंग ओकरा जाए पढ़ाई के बाद और रोज रोज अबे करी घर से निकल तो काल ऐसा करब कि लइके खेलावे लगी चलो देखो हम लेहना लेके आ गईनी जोड़हरी काट के एक बोझा आयो अभी ला उइली ना को घंटा के ट्यूशन पढ़ावल जाला एक घंटा के हम सुनले बानी कि ट्यूशन होखेला आमो से बार हम दुआरी पे बैठल बानी आमो सी इनकर केवन ही पढ़ाई करत तारी इनकर रोहन से बुझाता कि दूसरे पढ़ाई करत तारी आव तू आव तो हर तेबर लात मुका बाकी बाटे आव तू जाके कोनो के एबरो बनावत होई आ नहीं तो टीवी देखत होई कोनो के घर में ढुक के ए तू कहले भी हमरा के सिखावती है एकदम हाइल कर क देले भी हमरा के बेहाया बजर बेहाया हो गइल बिया अरे सबती ओनिया कहां जात रही है जब बैठे कहां कर रही यही बता तो ट्यूशन करे पढ़ाई न करे ही ने अरे तू सही कहा तेरे के ट्यूशन करे गइल बड़ी हैं एकदम मेहनी के जाके पूछ लेता हम दोस्त वाले गोई रखो अपनी माया जिनकी है तो तोरा से बोरा नहीं पूछा तनी ठीक ना ढंग से और बना के घर में रह बिटिया नहीं कुछ छोटी चुकी कि वो तो के सिखाए के बा आसान हो गलू जब भतारा तरता के वो जे खाली कलम चलेबू तो क्या करी रे अपने बल पे खड़ा ना हो की घर में बैठी दिमाग खराब कर ले रहते से हम जाला तनी भौजी के साकावल कुल हटे कर संजन करे के बा मन गइलू भौजी के सतिया पौले रहतारू भौजी नियर बता तना करता धरताटे रात तो के ना चाहत रहला वैसा ना भौ जाई कि तो के सहूर सिखा दे लेकिन उता में मुंह देखेले काहे के ना छोड़ के चल गए ना दांत चियर के ओए ना मुंह चियर के चल जाई दांत तल्ला त मुका खया भौ जाई के जितना निमन बड़ बड़ उतना फुटानी बतिया करी हमरा समझ में नहीं के आवत भाई बोझ लेके हम कहां डोई ये हम कितना बड़ गलती कर देनी अपन माई के भौजाई के भाई के विश्वास के तोड़नी हम का करी समझ में नहीं किया उनका से कैसे कहीं कि 2 महीना के पेट में मत पल रहा बच्चे बेटे तेरा नाम के अरे पागल हमरा तो खुद नहीं के पता है कि ये सच में होकोला रहे लेकिन जब पेट निकले लगला और हम अपने आप से कुछ सर्च मार के दिखला नहीं तो सच में ही सच में हमारे पेट में बच्चे बैठे हम कहीं मुंह दिखाए लायक न रही ना अपन दोस्त से ना परिवार से ना गांव घर से सब कोई जाने तो हमरा के क्या कही हम जाते इनका लगे फोन करे ना पहले भाभी की जाता नहीं बता कैसे कोई भी बात हो जाइए कि पहले बताओ जल ताकि वो समझ हम जानते हैं भाभी हमारा बात की जरूर समझे उनके से कोई चाहिए माई के पता ना चले कि चाहिए भाभी जाते नहीं भाभी बतावा दिन भर हम ही काम करतनी अब बेटे वही नहीं कि कहत ना कि तन भौजिया के संग में कुल करवा धरवा दे तो ससुर आ जाइए तो लगता कि हमके लिया के जाई हां कुल कह के देव तो खटिया तुरी हां चलो सिखबू अपना के ना सिखबू अपना के हम के भाभी ए भाभी का जी तनी जी बैठा ना और एक बात कर जानता क्या हो कौन किसी है बिना ना अरे पहले कौन ही खिसिया वाला बात है तो खिसिए भी तोर आगे हाथ जोड़त नहीं तोरे पर विश्वास हाँ बताएं भाभी कैसे कहें भाभी ना वो हमके और लड़के से प्यार करी ना और आई का पता नहीं जी हाँ भाभी और हमके ना पता रहे पता नहीं हम प्यार में आके गलत काम कर दे और का जी का गलत काम करने बनी कुछ भइल बा का हम प्रेग्नेंट बनी का जी एकदम नकिया कटवा दी हनी का हमनी के तन को लाज शर्म बा आपके बाबू तेरा के हाथ जोड़ो तन भाभी माई से मत बताइए केहू से मत कहिए ना दम का मुंह देखाई लगे हमके शक रहल हवे आके जरूर एंगने करत हो खब ऐसे हम बुढ़िया से ना कहत रहनी कि कोई ना कि हमरे लड़की के गलत बनावती है
आना घर का काम धाम आना पूछो आ दिन रात खाली कोचिंग पढ़ा जात रहनी इहे पढ़ाई होत रहल का जीवनिया भाभी जोनो के कहना तू कुछ बतावा दे उपाय हम क्या करें भाभी। अच्छा रुक जाके आपकी माई से कहो पहले तो माई से मर के तारा का आज ना तो कल आदमी जानबे करी जी पेटे में ना रही होखी ना भाभी एक खातिर उपाय कोई जी ना बस तू हमार हेल्प कर दिया आज के बाद हम कबो गलती काम ना करम भाभी बस। मम्मी जी के बोलाई तो बता दें तो कहीं दवाई वाई के लिए चली ना केहू ना जानी ना हमार जान ले बुका भाभी तारा से काहे कॉल दिया ताकि माई जान मना करत रहनी हमी तो समझ में ना आवत रहल पूरा घर गांव का एकदम नाके कटवा के रख दिएली चारों ओर से हमन के बेदीन क के बिटी रख रोत है हे भगवान जी एकदम नाक कटवा के रख दिएली तनको लाज शरम होइए नहीं के मम्मी जी ए मम्मी जी अहनी आई जी दौड़ के सूत गई घरवा में का रे का चिल्ला रे चुरैनी अनिया नानी बने वाला बानी मिठाई बांटी और का चिल्लाता चिल्ला नानी बने वाला बा तोर दिमाग है सोही बाकी ना रे हम क्या कमार तनी नहीं के मारी खला नहीं ना देख नहीं हम का चाह अरे ये क्या करी रे हां जगह मुंह मारो रे जी हमको शौक रहल हवे लेकिन हम आपसे कहत ना रहनी कि कब के हमरे लड़की के ताना मारत थी हमके माफ कर दे भाई का मारे के जी माफ कर दी का निमन काम करे बड़ी गलती इहे ना ट्यूशन पढ़े जात रही आज के बाद ऐसे ना काम कर तो अब का करबी जब कोई नहीं तो जब उल्टा सीधा काम करिए नहीं तो आज गांव नगर के जनवाई भूला को एक तकर बाप नहीं खे हां आ दूसरे में हमार जौन इज्जत रही ले भी तो ऊ हगर खौका ऊपर ऊपर के चल जाई तू चली जी छोड़ के गई नहीं खाती ना करवाई ना शादी करम ना जीव नहीं से धोखा दाब के चल जब वही दो गाला तर जहां गइल बाटे ई कुल के ना करवला ई पपिया त अपन टांग चियार के गइल बाटे है माई के छोड़ के देख ले पपियू देख ले अपन माई के ना खड़ा देखाओ तनी जी बियाह शादी करे छै सब अच्छे बड़ा बियाह शादी का होई काम करो चलो होने उपाय हम बताई ई त जन कहलस त उन कहबे कहलो अरे तोर महतारी बोल त कुहे ना हम भेज देना तियान हम लंगर के लू लगी है हम की है जे नहीं खा जा जनवाई बारे काम कर ठीक है भाई अब बुढ़िया साला पना हम ही के उल्टे डांटत रहलिए कि हमरे लड़किया के खाती अच्छा बातिया अरे भौजाई है त का कर तोरे लड़किया के देख के थोड़ी ना जरत रहनी हमी आ ओके बढ़िया सिखावत रहनी कि करी धरी अल्लाह कोचिंग बढ़िया से पढ़ावा दिहल अच्छा नहीं हम देखी कि का करत रहनी